स्वाहा दुर्गाय दुर्गपाराय साराय सर्वकारण्यै ख्यात्यै तथैव कृष्णाय धमराय सततं नमः श्री सरस्वत्यै नमः स्वाहा भवती संज्ञाति रुद्राय तस्यै सरस्वत्यै नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु विष्णुवाहिता सतिता नमस्तस्यै सरस्वत्यै नमः स्वाहा नमस्तस्यै सरस्वत्यै नमः स्वाहा नमस्तस्यै नमो नमः श्री सरस्वत्यै नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु सरस्वत्यै नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु भक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै सरस्वत्यै नमः स्वाहा नमस्तस्यै सरस्वत्यै नमः स्वाहा नमस्तस्यै नमो नमः सरस्वत्यै नमः स्वाहा या देवो इंद्रियाधिष्ठाति भूतानां जागृतेषु भूते संपत्तस्य व्याप्ते देवे नमो नमः सरस्वत्यै नमः स्वाहा बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै सरस्वत्यै नमः नमस्तस्यै सरस्वत्यै नमः स्वाहा नमस्तस्यै नमो नमः सरस्वत्यै नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै सरस्वत्यै नमः स्वाहा नमस्तस्यै नमो नमः सरस्वत्यै नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै सरस्वत्यै नमः स्वाहा नमस्तस्यै सरस्वत्यै नमः स्वाहा नमस्तस्यै नमो नमः सरस्वत्यै नमः स्वाहा नमो नमः सरस्वत्यै नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु कृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै सरस्वत्यै नमः स्वाहा नमस्तस्यै सरस्वत्यै नमः स्वाहा नमस्तस्यै नमो नमः सरस्वत्यै नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै सरस्वत्यै नमस्तस्यै नमो नमः सरस्वत्यै नमः स्वाहा या देवी नमस्तस्यै सरस्वत्यै नमः स्वाहा नमस्तस्यै नमो नमः सरस्वत्यै नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु सुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै सरस्वत्यै नमः स्वाहा नमस्तस्यै सरस्वत्यै नमः स्वाहा नमस्तस्यै सरस्वत्यै नमः स्वाहा नमस्तस्यै नमो नमः सरस्वत्यै नमः स्वाहा नमस्तस्यै सरस्वत्यै नमः स्वाहा नमस्तस्यै